या तेरे तै मन्नै लास्ट बार समझा दी है, अर दोबारा समझाऊंगा नहीं, गेर के थपड़ाऊंगा जब मन्नै आगे कोई हरकत सुन ली तो। तेरी तो मेरे ऊपर पार बसावै सै, उस बहू नै मत ना कहिए। अरे के कहूँ बहू नै? म्हारी बहू में कमी तो बता दो, कोई सी या? सारी ए कमी सै। ये बता तो दे के कमी सै, हमनै भी बेरा लागे। सारा घर का काम करूं मैं, अर वा छोरी करण लाग री, अर वा बंदड़ी भीतर सोवै। ए फदफूड़ी, देख के भूंडी झूठ बोलै सै। अरे सारा दिन तू खाट तोड़ै, तेरी छोरी नै मैं जाणू अर मेरी भाण नै मैं जाणू। जिसे तम करो सो ना, उसे मैं देखूं सूं अपणी आंख्यां तै। वा बेचारी सब दिन लागी रहे सै डांगर की ढाल, थारे कोई फर्क नहीं पड़ता। म्हारे फर्क ना ना पड़ता। सर पर चढ़ा ले, खूब चढ़ा ले तू, अर करवा ले जो तू कुछ करवावै है तो। मैं करवाऊंगा, समझ गई? थारे पै जो चालूं ना, तो तम बहू नै एक दिन ना जीण दो, समझ गए? तेरी बस चालै ना, तो तू उस बहू के धोरै म्हारा बांगड़ भी मरवा सकै सै। जब मेरी बस आ जा ना, तो बांगड़ मरवाऊं कोन्या, मैं गैल लाग कर आऊं तमनै, समझ गए? स्याणा, रहण दे, के मन्नै लेगा? मैं गेर के अपणी सासू की नै घसैट दूंगा, ना डिग जा मेरी आंख्यां आगे तै, समझ गई? ऐसा मारूंगा, कनपटी लागेगी जाके जमीन में। मैं फेर कहूं सूं। के करेगी? फेर कहूं सूं। के करेगी तू? मैं देख ले, टक्कर मार के मर जाएंगे, घल जाएगा तू। अरे मर जा, मर जा, म्हारा घर सुधर जा, जे तू मर जा तो मर जा। मर जा। के तेरे तै कार्ड छपवा के दूं मरण का भी? चाहवै न्यू सै। हाँ, मैं चाहूँ सूं। हाँ। चल, लिकड़ रे तै। लिकड़ जा। आगी। कोनी लिकड़ूं, अर काढ के दिखा, अर बुला तेरी बहू नै भी। मैं तेरा टीटवा दाब दूंगा, डट जा, डट जा। कलसिंडी आड़ै लाग री खामखा काली जीभ की। हाँ, कलसिंडी लागूं हूँ इब तो। हाँ। पहले तो बड़ी तू मन्नै न्यू कहा करता, हेमा मालिनी, इब कित गई हेमा मालिनी? अरे गलती किहे तै भी हो जा, मेरे तै भी होगी एक बै जो तू कह दी। आगे ना कहूँ, तू लिकड़ जा, जा। कोनी अच्छी लागती। ना लागती, हैं? ना लागती। कोई बात ना, बखत बतावेगा। बखत बतावेगा, हाँ। बता दी बखत नै। इननै था के नै, वा बहू बेरा ना के दुश्मन दिखे सै, सारे के सारे एक से हो रहे हैं। इसा ए वो छोरा हो गया, इनकी बातां में बड़्या रह जाए। अर जब मेरा जिस दिन दिमाग घूम गया ना, उस दिन सारां नै लट्ठां तले काढूंगा। ए बुआ, बुआ ए। के बुआ बुआ लगा रखी है? मैं न्यू कहूँ चल खेत में चालां, बरोटी काट के ल्याणी। मेरे पै कोनी जाया जा खेत में। क्यां तै कोनी जाया जा? क्यों, तेरे पै कोनी बणता? अब बणन लाग रहा है, फिर बरोटी एकली क्यूकर काटूंगी, क्यूकर ठाऊंगी? ठा लिए, भतेरे मिलें रास्ता में। अच्छा, और किसे नै कहूंगी, अच्छी बात करे है बुआ। ठुआंते हाण के जोर पड़ जाएगा, और किसे नै कहंते हाण। अच्छा, तन्नै ठुआणी ए तो है, जब तू गैल चाल पड़े, तेरे के जोर पड़ जाएगा? मैं कोन जाऊं। क्यां तै कोन जावै? रोटी कोन खाती के? रोटी खाऊं तो फिर घर काम करूंगी मैं? ले, के किसे बेगाना है बुआ? अपणे तो घर का सै। अपणा काम खुद कर, ठीक है? तेरा बाप नै नौकर होण भेज राखी बणा के मैं, अक मैं तेरे गेल गेल काम करूंगी? देख बुआ, बाप ती तो जाण की जरूरत ना है, समझ गई? अर ना जाणा ना, ऊं नाट जाती, या बार बार है ना टोंट ना कस्या करे। क्यां के टोंट कस दिए? तो न्यू ए कहूँ तू लिया जा के, मैं तो कोन जानती। ले आऊंगी फिर। ओ लिया। ए डिम्पल ए। सर में दर्द करे जागी रुक्के मार मार के। और सिर में दर्द थारो हुआ है खामखा ना। डिम्पल ए। के बेरा ना कड़ै है। ए डिम्पल ए। सारे है ना न्यू नी बेरा कड़ै के कड़ै बड़े रहवैं हैं। माए। डिम्पल। के है? कै रुक्के मार लिए, क्यां में बड़ रही थी इसी? मैं लेट रही थी, आंख लाग गई मेरी। बता, के बिजली पड़ गई? बिजली के पड़ै थी, वा बुआ तो नाट गई। और चल, खेत में चल मेरे गैल। फिर बुआ नाट गई तो मैं ठाली सूं के, मैं ना जाती। ले, ठाली है जद तो सोवै थी, घर का काम कौन करेगा फिर? फिर घर का काम करवा दिया जितना करवाणा था, इब आराम नहीं करूं? सिर्फ तन्नै डोला पै बैठी रहिए और बरोटी ठुआ के ल्याणी है बस, यो ए काम सै। तो यो ए काम मेरे पै ना हो, मन्नै लागै गर्मी। भाई चाले हो गए, गर्मी लागै है, मन्नै कोन लागदी के गर्मी? मेरे काठ के हाड सैं अक लोह के ले रही हूँ मैं? फिर नाट जा तू, मन्नै के तेरे तै कही है अक लिया घास? हाँ, शाम नै फेर न्यू कहेगी ना, ए माँ, एक लोटा दूध दिए मन्नै और उसमें पाणी ना गेरिए। तो यो बात तो तू भी कहवै है रोज, माँ ए दही जमाया सै के, मन्नै तो दही बिना रोटी ना भावै। मैं तो दही खाऊं सूं, थम तो दूध पियो सो। Our new बता, जब इसनै घर में चाट, बिंदोले, खल, टाइम पर घास फूस ना मिलेगा तो डोके क्यूकर देवेगी? देख, मेरा तो दिमाग खराब करे मत ना। तन्नै जाणा है तो जा, फार्म मत भर चौधर के उरै। तू चाल, बुआ नाटगी, फेर नाटगी तो उसनै ले जा, मेरे पाछे क्यों पड़गी? वा नाटेगी, पद्दी बिठा के ले जाऊं उसनै। हाँ, तो मैं भी ना जाऊं, कह दी तेरे तै साफ साफ, तेरे समझ में ना आती के? आगी मेरे तो, दाऊं आगी। अर फेर उसनै कहूंगी ना तेरे भाई नै, वो भी थारी ओड़ी बोलेगा। ये कहेगा ना, मेरी बेबे तो बतेरे काम करे सै, मैं तो चूचकी मर जा सै। ये लखण देख के तो म्हारी साइड बोले है, तेरे में लखण है, तेरे कानी कोई बोले है? हाँ, मेरे में तो लखण सै ही कोनी, सारे लखण तेरी माँ नै थारे में भर राखे सै। मैं भी किन का माथा मारूं। की सै के? तेरे में लखण कोनी भरे के तेरी माँ नै? मेरी माँ नै लखण दे राखे न, तो दे ढूंढ बसाई बैठी हूँ, ना कदे की छोड़ के चली जांदी और आंख्यां में डीठ थारै भी आ जांदी। जा, काम कर ले, किमे इतनी जबान लड़ावै इतना। करणा ही पड़ेगा मन्नै तो, और थारे भरोसे तो फेर लिया है भरोटे। तो मेरा के काम करेगी, उड़ै जाके चुगली मारेगी, जाके ना मेरी सासू नै, मेरी सासू नै। देखे ना बुढ़ा की के शर्म बाज री सै, और तो किसे पै पैर बसावै कोनी, अर मेरे तै कहण लाग जावै सै। ए माँ, के करण लाग री तू बैठी बैठी? आए, के करूं सूं? ए तेरा बाप मेरै मारण भाजै, अर माड़ा गुट मार दूंगी तो उड़ै पड़ेगा जाके नै। बापू नै तो रहण दे तू, यो गुट नै तेरी बहू कै टेक दे, दखा वा सीधी चालण लाग जा तो। के हो गया? मेरे तै न्यू बोली, हराम का खाणा ना आवै इस घर में, काम कराया कर गैल लाग के नै, चाल खेत में भरोटा कटवा ल्या। फेर? फेर के? मैं तो नाटगी, माँ न्यू बोलेगी तो कती काम कोनी कराऊं, प्यार तै बोल्या कर। न्यू बोली, मन्नै ना आवै प्यार की भाषा, मैं तो लट्ठां तै बात करूंगी, चालै तो चाल, ना देख ले। जाण दे, उसकी आदत खराब सै। उसकी आदत घणी खराब होली माँ, बेरा तेरे बारे में के बोलै थी? के बोली? एक बार तेरी माँ खा के नै अर झारा सी बैठ जा है, ना उसतै उठ्या जा, ना उसतै चाल्या जा, सारा काम मेरे पल्लै बांध दिया। अच्छा है। और के? मेरी भाभी आली, आण दे आज उसनै, या मैं बताऊंगी। आ जा ननद, बैठ। आ गई। अरे। हाँ। वा बहू समझाई कोनी जावै तेरे तै? समझाण तो लाग रे, म्हारे जी नै आगी वा, अक रोटी मंगवा के ल्याओ। हाँ, जद बुआ नै नाट दी, जद तो मेरे धोरै आई, न्यू बोली, वा एक अपणा घर छोड़ के उरै बैठी सै, उसकी तो फरमाइशें खत्म ना होती, आज यो बणा दे, आज यो बणा दे, हैं? राशन तो मेरा आदमी ल्यावै, मैं बणा बणा दूं, थम के करो हो? इस बहू नै तो घणा पां लगा दिया भाई। Our new और बोली, सासू मन्नै टिकणे ना देंदी, आप तो घी धर धर खावै अर मन्नै सूखे रोट देवै। फेर उसके बाप की कमाई सै। न्यू बोली, कदे ना कदे मिला के किमे खुआ दूंगी। हाँ। सुत्ती की सुत्ती। कर तो देवैगी, या तो मेरै जचै सै। फेर तू भी न्यू चाहवै के किमे घोल के प्या दे, सब सुत्ते रह जा अर वा एकली रहवै। इस दिन की बाट देखै के तू? ना ए, मैं के बाट देखूं सूं, मैं तो न्यू सोचूं मेरा बेटा का घर बस्या रह जावै, फेर या के बसावैगी मेरा छोरा का? आज वो छोरा नै आवण दे। मैं तो न्यू कहूं भाई में किमे कमी सै के, काढ दे ना धक्के मार के उसनै और लियावांगे। और खैंच के कोनी लेंदा भाई, उठती बैठती का मारै ना तो दो बेरा पटा उसनै। फेर तो वा सीधी सीधी बोलै अर आगे आगे काम करै। ना तू करड़ी करती उसनै। ना मन्नै होण दे करड़ी। छोरा नै तो बाद में देखूंगी, पहले उसनै आण दे ले। छोरा नै के देखेगी, भाई तो ठीक सै। वो तो ठीक सै, उसनै के बतावांगे। ए माँ, और बता दूं तन्नै, वा खेत में है ना काम करण ना जाती, चुगली करके आवै है, तेरी बुराई करके आवै है लुगाइयां आगै। काम तै बचती जा है, हम लियावां दोनों जणी जाके। और करी जाएगी, आदत आई के आदत के जावै सै, उसनै मार ले, पीट ले, कितनी भी कह ले, फिर भी वा तो उड़ै कुरड़ी पै खड़ी पावैगी, भोंकी जावैगी। अच्छा, भोंकी जावैगी। हाँ। तेरी किमे इज्जत सै के गाम में ना, बेइज्जती कराती हांडै वा। ए, मेरी इज्जत तो खूब सै। हाँ, तो वा तो तेरी इज्जत की धज्जियां उड़ाण लाग रही सै। एक की दो लगा के बतावै है कि मेरी सासू न्यू, मेरी ननद न्यू, अर वा फुफ्फा सै। अर तेरे बारे में भी कहै थी बुआ। के कहै थी? न्यू कहै थी, वा देखै ना उरै पीहर में रहै, उसका तो फैशन ही खत्म ना होता। फैशन नै के पहरां बता हम, कपड़े का पहरां, हाँ। इब वा न्यू सोचै है, पाटे मैले कुचेले पहरण लाग जाओ। कि उसका बाप के घर तै ल्यावां? देख, मेरा भाई कमावै, मैं पहरण आली भाभी। अरे, हाँ। तेरे तै भी ठाडी सै। ना, उसनै भीतर बाड़ के ना अच्छी कूट दे ना। सुणे, ऊपर मार दे। न्यू बोली, ना मानोगे ना, तो घर नै चली जाऊंगी। अर दहेज का केस अर बेरा ना कितनी धारा लगवा दूंगी भीतर, है ना, चाकी पीसोगे सारे के सारे। तेरे बरगी न्यू का घणी ए देखां सां, अर केरा कितनी काली कहण खातर है। तो देखै सै ना, तो काम कर दे, ना तो वा कर देगी। आज ले। आज ले। आज के करेगी आज? चक्की पीसूंगी इसकी। देखूंगी, देखांगे। पीसेगी। हाँ। न्यू बोली, इब घास ल्याऊं सूं, सांझ नै दूध ना मांग लियो कोई सी भी, अर चा भी ना दूं, तेरी माँ नै तो बता दिए। घास की गठड़ी गेरती अर पकड़ के बाल न्यू नहीं हलाई ना, तो मेरा भी नाम सुदेश नहीं। देख। जब मानांगे, देखांगे। हाँ। ले हम भी आड़े हैं आज। अर देखे, बराबर में खड़ी हो जाइयो, कदे मेरे ऊपर हाथ नहीं ठा देवा। अच्छा, तन्नै डर लाग गया के उसतै? ए, डर ना लागता, एक जणी सूं, मेरे तो बूढ़े हाड़ सै। हाँ, तेरे बूढ़े हाड़ सै। बेरा माँ, तू भी घणी बातां नै ना फोड़े। इतने न्यू कह दे ना, सत्संग में जाणा, तेरे हाड़ गोडे सब किमे चालण लाग जा। तेरी तो जबान भी कैंची की ज्यूं चालै है। रहण दे। डर लाग है डिम्पल नै। और के? सत्संग में के लड़ाई हो सै, उड़ै तो भजन हो सै। ये तेरा बाप नै मेरा तो कमजोर बोलता कर दिया कती। अर तू बाबू नै तो छोड़ दे, बाबू कितै ना भाजता ही, बहू नै डांट ले, कह बकवा। अब मेरे भाई के बैठ खुद सै, तू बहू नै डांट ले ना, वो हांडे जा, सारे चुगली करती। तेरा बाप नै कहो ना, वो तेरा भाई सै उसनै। मेरे भाई नै के कहा? हाँ, वो है ना, है। घर की लुगाई तो तू सै, चौधरण तो तू बणा राखी, बाबू नै क्यूकर कह दिया? मेरी ना चालती तेरा बाप का। तो या तो कहूँ ना चालती तो चलाणी सीख ले, इतनी तो म्हारी भी चालै है। पहले तो छोरा है तो बूझूंगी मैं तो। हाँ, तू सब धोरै ना फार्म पर साइन कराइए अर फेर तू लठ ठाइए, मन्नै बेरा माँ तेरा बस की किमे कोनी। अर मैं तो चा बणा के पीऊँ अर सोऊँ, अर मेरे तो कोई जगा ना दियो, वा मेरी नींद खराब करके चली गई। देख, वो सर में दर्द करके निकाल मेरा तो यार। ठीक है भाभी, समझा लियो अपनी नै। ये बावली तो नहीं होगी, पागल बणा दी ना तो मैं। अर वा बहू मन्नै मारण की सोचै है। आज ले वा मन्नै प्यावेगी, अक मैं उसनै प्याऊं। इब्बा गई डॉक्टर कै, तेरी या ता करूं। इतनी गर्मी हो रही है। गर्मी का। ए बटेवणी, धो लिया मुंह, हैं? के हो गया? आज तो तेरी ए मेरी रुड्डी माचैगी। के कहवै थी? अक खा खा के ना पड़गी। तेरा बाप बोरी गेर के गया था। अक तू, तेरी माँ नै हलवा बणा बणा दिया था। आए गए घरां की, तन्नै शर्म नहीं आई कत्ती आणी? आए गए घरां की हूँ ना माँ, जद इस घर में पड़ी हूँ, अर जद थारी सारियां की सुणी जाऊं। भला मन्नै न्यू बता, किसका आगे मन्नै के कह दिया? खेत में तै आई सूं मैं, आंदे फेर सिर पर चढ़ गई। तू खेत में तै आई सै, उस तै पहले के कह के गई सै? किस तै के कह दिया? मन्नै तो उस तै न्यू पूछी थी, बुआ तै भी, अर उस तै डिम्पल तै भी, माँ एक बार मन्नै भरोटी ठुआ ल्याओ। वो ही मेरे तै सुणाण लागी उल्टी, फेर मैं चुपचाप चली गई, और के कहंदी मैं? बस, सुण ली तेरी, ईब तो तेरे हाथ ना लागण की कसर रह रही सै, छोरा ना लेण दे, तू बहुत आगे रह रही सै। माँ, हरे रोज के है ने च्यां, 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 मैं जमा पक ली इन चीजां पे, ठीक है? अर के करेगी, उस तै सिखवा के ना दो चार वो फेर मार देगा, फेर थारा घी घल जाएगा। सिखवा नहीं, जीत सिखवा, जितना मुंह पे। ठीक करे माँ। बहुत उठ ली सै। तू। देख, डिम्पल, माँ की ओटूंगी 14 बार, ठीक सै? जहाँ हाथ लगा दिया ना तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। क्या करेगी? करेगी? हाथ लगा के दिखा दिए, फिर बता दूंगी मैं। देख ले माँ, छोरी कानी, छोरी कानी आंगली नहीं कर देवेगी, काट दूंगी। अच्छा। हाँ। तो माँ एक बात बता, मैं भी तो किसे घर की छोरी हूँ, और जब मेरी माँ नै ये चीज बेरा पाट गई, उस टाइम पे क्या हाल होगा थारा, बेरा होगा? बहू सै, और बहू की ढाल रह ले। बहू सूं? हाँ। बहू की ढाल राख दे तो कौन थामी, मैं तो रह ल्यूं। क्यों? देख ले भाभी, कुकर जबान चालै इसकी चरचरी बीबी। वाह, भला छाछ तो बोलै और छालणी भी के बोलै जिसमें हजारों छेद है। न्यू बता दे, सवेरे तो सारा घर का धंधा फूक के गई, फेर खेत में तै एकली घास पाड़ के ल्याई, आंदी ए फेर थारे फेर टोटके शुरू हो गए। पर के बात है, चैन मिलण देगा कि ना? री जबान का लगाम लगा ले, इसमें क्यूकर छेक सै, क्यूकर छेक सै, बता मन्नै। मैं बताऊं माँ, घणा ऊंचा बोल्या तो आदमी ना है, वाही बात सै। मैं बताऊंगी। छुप्या ना करे। ए माँ, न्यू चाहवै सै, म्हारा तो किमे घर में सै ही कोनी, या ही दादी बनना चाहवै है, मेरा ही घर सै, मेरा ही राजपाट चालै। मैं तो इसा किम्मे कोनी चाहती डिम्पल, मैं न्यू चाहूँ हूँ, आराम तै प्यार तै सारे जणे रही जावें। तू रहण देगी आराम तै? रहण देगी? ये थम तीनों लुगाई एक साइड में हो ली अर मैं एकली। हमने क्या कर दिया तेरा, तीनों एक साइड में होगी तो? ना, तन्नै तो कदे किमे करया ही ना है। आए, जिसका सहारा हमारा घर चल रहा, तन्नै वो बहका लिया, उसकी लुगाई मैं सूं, तेरा क्या हक सै उसका कहण का? कौन? तू क्यों सका सै? बाबू की बात करे है, क्यों चुगली करी थी? मन्नै किसका आगे चुगली कर दी, कद कर दी, मन्नै तो न्यू बता दियो एक बार। तो या बूढ़ी लुगाई तन्नै तो बेरा है कोनी। ठीक सै माँ, साँपां की माँ मैं सूं, हम सारे सूधे हो ना। ठीक है। के कह थी? जहर घोल के प्या दूंगी मेरे तै। किस तै? तेरा दिमाग ठीक सै के माँ? चाहे तो किसे भी हो, है तो मेरी माँ जिसी। हाँ। और मैं जहर घोल के प्याऊंगी देख के? कितनी मीठी बोलै है वो। देख ले। हमने तो कुकर बोला थी, एक नू कर दूंगी, नू कर दूंगी, री मीठी मीठी बोला सै। वाह, सही है। जुकर चाल रही है ना माँ, एक दिन आंख जरूर होंगी और उस दिन रोओगी। दही का बोलो, मैं कपास मत खा जाइए, धोखा मेरी मत ना दे दिए, या बता दी है, छोड़ू नहीं इंगित नै। माँ, ना तो मेरे माँ बाप ने इसे संस्कार दे रखे, अक मैं किसे का कुछ करूं, और जब करण आली होंदी ना, ये जितना बोले है और जितनी मार सहूं हूँ, इतना पहला तो कदे की घर क्यां नै बता देंदी। दिखा तेरे संस्कार, इतनी चबर चबर बोलण लाग रही थी भाभी के आगे। बात सुन ले पर ननदे, इब तो इसके हाथ का मैं खा भी कोनी, मन्ने नहीं जाणे या किरा किस टाइम मन्ने खुआ सका सै। ठीक सै माँ, बस यही कसर रह गई थी, या और काढ दी। अर बुआ, एक बात बताऊं, जो औरत आपका ढूंढ ना बसा सके ना पीछे, वो घर में नुए पाड़ तुआड़े करया करे हैं। मेरा तो बस रहा है। बस रहा हुंदा ना, तो आड़े मायका में कोनी रहवे, अपना ठिकाना करे। हाँ, सही बात है। तो फिर बुआ, ब्याह करण की के जरूरत थी? आड़े रह लेती। अगला बेचारा ना ब्याह होड़ा छोड़या और ना कुआरा छोड़या। देख ले भाभी, क्या बोला आपका आगे भी। और क्या आवे इसने, हैं? बिटोड़ा में तो गोसे ही लिकड़ेंगे। लखन सी तो कदे बोलती ना, काम उठा दे, काम बोले तो देख कितनी मीठी बोले है। देखे? काम करवा दे मेरा। या जबान तो घोड़ा चढ़ा दे और या तार दे, या थारी फुफस है, इसने तो बकस दे तू। शर्म तो कोनी आंदी ना, फुफस वाली लहज तो राखती तो कोनी मेरी या। भाई, वाए बात सै, थारे सारयां का शर्म सै, एक इस घर में मैं ही बेशरम हूँ। बेशरम? तू दांत के बेशरम सै। न्यू करे, तू टेंशन मत ना ले, मैं तेरी मेर ल्यूंगी। बेटी, तू सुई मत ना पकड़ा, इस तरह आली केरा कद तेरा नाम लिखवा देवेगी। ए माँ, मन्ने डर ना लागता, तू ही डरती होगी उससे, मैं ना डरूं। ठीक है भाभी, संभाल राखियो अपनी। मेरी तो संभाल ठीक सै, आज छोरा ना लेण दे, मैं बताऊंगी उसने। इस बहू की तो घणी जबान लकड़गी, वो ये मात भरा सै, या भरा सै उसके काना में। ठीक है, पट्टे माथा। बेरा ना कुणसी घड़ी में म्हारे या कर्मा में लिखी थी। आई है उस दिन तो मेरे घर का बारह बाट कर रखे सै। कदे सुसरा सर पै बोला है, कदे या, इनकी चोंच बंद नहीं होती सुसरा बहुआ की। वो छोरा ना लेण दे, आज उसने बूझूंगी मैं। माँ, के होगा, कुकर सर के पट्टा बांधी बैठी है तू? बेटा, मेरे करम सै, इसी बहू भगवान किसे का मत ना आइयो जो मेरे घर में आई। अरे तू कौन सी दुनिया में सोवै सै, तन्ने कोनी बेरा के? के हो गया, होया भी होगा किमे, उए जी ना री माँ। बेटा, वो तेरी बुआ हाँ। और वो छोरी दोनों रोण लाग रही सै वो भाट्या तै। और मन्ने कही तो मेरा हाथ पकड़या बहू ने, न्यू कहा सांस बंद कर लिए, आंगली ना काट दूंगी। सर पर का बोल गई भाई। धरे ना तुमने। के टेकूं, के टेकूं उसका मैं? धमका तो सके है माँ तू। ना भाई। उसकी इतनी हिम्मत होगी के अक वा म्हारी बाण बेटियां ते भी बोल लगी। उसका आगे तो रावण भी ना जीते, रावण भी फेल हो जाएगा। चाला पाड़ दिया इस लुगाई ने तो, इतनी बार समझा ली, पर इसका समझ में ना आती। बेटा, तेरा घर बसावणा सै ना, तो लठ ठा ले बेटा, बातां तो नहीं सुधरेगी वा, लत्तां तो सुधरेगी। ना तो घर में ना तो मेरी बाण सुहाती, ना बुआ सुहाती। उसने सिर्फ तेरा बाप की बात अच्छी लागे है। तेरा बाप मेरे ऊपर तणिया तोड़ रहा सै, लकड़ता बड़ता मेरा माँ का तीर मारे सै। बाबू ने तो समझानी चाहिए थी माँ वा। अरे बाबू भी उसका ना बोलेगा तो कुकर काम चलेगा। अरे माँ, कड़े है वा? सोण लाग रही भीतर है। सोण आला ही काम है, उसने तो और किमे काम में कोनी, खाओ है, सो जा है। बस यो ए काम सै। और खेत का ओडा ले लेवा है, घास ने जासूं, और तीन चार ये जास है ना आस पड़ोस आली, हाँ। इनकी चाला सा बात खूब। और सुन ले, घर ना तो न्यू कहा कि भूखी मरी भूखी, और वो घर तो रोटी ले जा, हाँ, बांध बांध के, और फिर न्यू कहा दही खासूं, दही, दही कित्ता आगी। मैं खुआऊंगा दही, रुक जा माँ। अरे कड़े गई? मेरी तलाकण, तू भी के याद रखेगी? सो, आज तो नहीं देखेगा छोरा, नहीं लंबी करके गेरी ना, और तो मेरा छोरा के कमजोर सै, वो भी मेरा दूध पी रहा सै। नहीं माँ, हाँ, सारे ठीक ठाक सै। के, मेरी सासू? ठीक सै भाभी। हाँ, हाँ, सारे ठीक है। ना, वा तो उरै ही है, गई ना है। के बेरा माँ, किम्मे दिक्कत कोनी। हाँ, मैं तो आऊँ ठीक सूं। आऊंगी, आऊंगी, तावली आ जाऊंगी मैं। ठीक सै माँ, ठीक सै माँ, मैं फिर बात करूंगी। होगी तेरी बात? ले मैं चा ले आऊं बना के। अरे चा पाछे ले आइए, मेरी बात सुन। ये रोज के ड्रामे बंद कर दे यार, कै बार समझाऊं थमने? के हो गया इब? के बोली तू मारती? एक बात बता, आपे तो बोले हैं, फेर भरे हैं, आज तै इसा कुछ होया है के? अक तू बाहर तै किते तै आया है या मन्ने घर की कोई शिकायत करी है? अक माँ नू कह थी, तेरी भाण नू कह थी, बुआ नू कह थी, मैं कुछ आले सुक्के लगाऊं हूँ? कोनी लगाती नै। अरे तो ये खामखा कहवै है के, नू बता। अक नू कह हाल तन्ने हाथ भी पकड़या है माँ का, मारण भज्जी तू। मैं जब ये चीज करण लाग गई ना, उस दिन तो ये चुसकै ही कोनी गी। अर ना फालतू का इतना ड्रामा होवेगा। मैं किसे तै कुछ कोनी कहती, सिर्फ झगड़ा के था, मैं सवेरे जाऊं थी खेत में, मन्ने बुआ तै पूछी, अक बुआ खेत में चाल, बस भरोटी भरोटी ठुआणी है। मैं उड़ै एक-एक घंटा खड़ी रहूं डोला पे, अर कोई आदमी आवे, कोई लुगाई आवे, मन्ने ठुआवे। नू बोली, तू लिया, तेरे हाथ कट रहे हैं, तेरे बाप ने नौकरानी भेज राखी सूं के। अच्छा, डिम्पल तै कही, डिम्पल नू बोली, तेरे तै बणै है तो कर ले, अर ना मेरे तै कहने की जरूरत कोनी। ठीक है, फिर दोनों घर ना आई उल्टी, भरोटी भरोटी काट पीट के ना 1 घंटा उड़ै खड़ी रही, दुखी हुई हूँ। घर ना आंदी, वा माँ ने हाथ भी ठाया है, मन्ने कोनी ठाया, माँ ने थप्पड़ मारया है मेरे, फिर भी मैं कुछ कोनी बोली। माँ जाण दे रै, कोई बात कोनी, इसे मेरी माँ ने ठाया, इसी इसने ठाया। अर फिर भी उल्टे सारे इल्जाम मेरे ऊपर, के बात है? मन्ने तो कोनी बेरा चक्कर के था, मेरे तो समझ में नहीं आंदी कुछ भी भाई। माँ तेरे पे क्यों हाथ ठा दे खामखा? तन्ने एड़े मारने जरूरी थे, कोई सी काम कर तो कर ले, ना टाल कर दे रे। लिया टेक ली। अच्छी बात करो, नू कह लिया टेक ली। अरे एक-एक घंटा उड़ै खड़ी रहूं मैं डोला पे। अरे तो मेरे ती कह देंदी, मैं लिया, मैं जा लिया जाता तेरे गेल्यां यार। हाँ, तड़के लिकड़ के जावै है, सांझ नै बड़ै है, आंदी है, फिर ये ठाडा ठोकी पावै सै। कै महीने हो गए, 6 महीने हो गए, जब तै बुआ बैठी घर की सुख शांति भी जा रही है। मतलब इतनी भाण बेटी भी ना सुहाती है घर में। मैं नू कोनी कहती, रह ले आराम तै, लेकिन भाण बेटी की तरह रहना तो सीखै। देख मनीता, रोज रोज माथा पिटाई तै है ना, एक के दिन काम निपट जा। रोज का काम हो गया, एक दिन का हो तो चल जा। यो काम जिस दिन निपटेगा, या तो तू मेरे घेटी में गूठा दे देगा, अर के मैं इस घर तै लिकड़ना पड़ेगा, जब तो इस घर में शांति हो सके है। इननै मेरी परछाई भी कोनी सुहाती। अर तू एक बात बता, मन्ने के कसर छोड़ी है आज तक? ब्याह नै 3 साल हो गए, ये इब्बे पाड़ तुवाड़ी क्यूकर होण लाग गे? जै इतनी ए खोटी होती मैं, इतनी कामचोर होती, तो पहले भी तो शिकायत होंदी ना। अरे तो मैं थारे सर पे बैठा रहूं के? तू तो समझदार है, लेकिन हाँ। बात हो तो तू समझा दिया, कह दिया करे। और मैं समझदार सूं, माँ भी दूध पीवै है और वा बुआ भी दूध पीवै है। मतलब इनके दूध पीण तै दिक्कत है, तन्ने नू कह दे फिर सीधी। अरे मतलब कहने का यो है कि छोटी बच्ची है के भाई, समझ में तो किमे आंदी कोनी। हद कर दी भाई, ये उन्ना जावे तो झेरा, इन्ना जाओ तो कुआ, समझ में ना आ रही के हो रहा के नहीं हो। ना स्याणा, जो तेरी माँ, तेरी बुआ, जो तेरी भाण कहवै है ना, वो सारे ठीक है। एक गलत तो मैं ही हूँ इस घर में। देख मनीता, आज तो मन्ने सुन ले, जै आगे तै कोई शिकायत आगी ना, मेरे तै बुरा मत जाणिए किसी ने। हाँ, तो मैं क्या करूँ? मैं मार खाती रहूँ के सारे की? मन्ने काले चाब रखे है। बेकाम ने मेरे कोनी मारता कोई, तेरे ती बहुत कह है। वाह जी वाह, तू तो उनकी साइड बोलैगा, उनका खून जो हो गया। हाँ, खून हो गया, मैं जिद बोलूं हूँ, मन्ने ना दिखता यार। तन्ने कोनी दिखता, दिखे ने तो पहले एक बार नू पूछे रे, अक मनीता के बात है, उड़ै बुलाता तू, ना के भीतर बैठ के बात करता, और के फायदा है, उड़ै भी बुलाया पाछे भी, ऊपर तो किसे की बात पड़न कोनी देंदे। मैं झूठी हो रही हूँ, मैं तो नू सोचूं थी कम तै कम मेरा धणी तो साथ देगा, पर ना, मैं एकली पड़ रही हूँ इस घर में। हाँ, सारे की मैं थारा साथ दे जाऊं सारा का, मैं अपना काम करूं, थमने कमा के भी खुआऊं। हाँ, ठीक सै। यो ही काम रह गया मेरे धोरै, अक थारा लुगाइयां म्ह आड़ै मैं मलिया प्लेट हो जाऊं मैं। तो मेरा यो काम रह गया, अक मैं मार खाती रहूं। ड्रामे करने की जरूरत तो ना है, ठीक सै, जाके काम कर ले, वा माँ किमे काम की कह होती। कहवै थी, माँ, तन्नै माँ का काम दिख गया, एक बार भी नू कोनी पूछी। अब जा नै इबे, मन्नै बताइए अक माँ नै हाथ ठाया, एक बार पूछ तो ले, अक तन्नै क्यां तै मनीता पै हाथ ठाया। अरे उड़ै पूछ कै आया हूँ, जिद्दे कही है। बस ठीक सै। मैं क्यों कहूँ मैं तेरे ती? हाँ, मैं भारी हो रही हूँ, बात तो या है, ठीक सै। हाँ, इनको और लाग ला दे तू। आपे तो बाहर हो रही है। अर नहीं कि मेरे पर छत लेगी ना, इतना मानना भी कोना तू। बाबू। हाँ बेटा। लो चा। ला। नू बैठे बैठे सो, तखत पे सो जाते बाबू। ए बस वो आँख सी लाग गई बैठे बैठे। अच्छा बाबू, कुछ बात करनी थी। हाँ बेटा, बोल। बोलूं के, ए माँ नै अर इन्नै थोड़ा समझा दो, बुआ नै भी। इनका जी करे है, वो ही भड़का दे हैं, अर फिर वो मेरे ऊपर, फिर वो एक धरै है, एक ठावै सै, तन्नै नू कर दिया, तन्नै। बाबू, कीड़ी चढ़ रही है आड़ै माथा पे। कोई बात ना। आज भी उसने मेरे ते घणी ए सुणाई है बाबू। ए बेटी, ये रांड में तो बुद्धि ना, या तो मन्नै छक कै समझा ली, या तो जूतां की भाषा समझै सै। ये जवान हो गए बालक, बहू आगी, इब हाथ ठात्यां भी शर्म आवै सै। अर रही बात इसकी, यो इससे जिसी बुद्धि का सै। मेरी माँ की गलती कोनी बाबू, भड़कावै तो डिम्पल है अर या मेरी बुआ है। बेरा ना के के कह दे हैं, बोले तन्नै मारण की बात करे थी, नू कह थी कि मैं थप्पड़ मारूंगी, नू करूंगी, मतलब मैं इसे सपना में भी ना सोच सकती। ए बेटी, मैं जाणू सूं, भाण तो मेरी ए सै, बेटी भी मेरी सै, जाणू सूं मैं इननै। ए, वो बटेऊ इतना सूधा सै, अक कदे सूती नै ना ठावै, पर बेरा ना इसके तो पां तले के आ रहा है, उड़े तो छोड़ के आड़ै आ बैठी, 6 महीने हो गए, इन्हें जाण का नाम नहीं लेती। वो बटेऊ मेरे धोरै फोन करे सै, मैं कहा, हाँ, रिश्तेदार भेजांगे। अरे के बेरा ना जूं ना रेंगती, ना तो अपना ही घर बसा री, ना आड़े सुख तै रहती, ना रहण देती। तू न्यू कर बेटी, उन्हें भेज एक बै। उसने तो भेज दूंगी बाबू, समझाइयो माँ ने भी। आज हाथ भी ठाया सै, खेत में हारी थकी आई हूँ, आया पाछे सोचू थी ले चा पाणी पीऊंगी, आंदे दे थापड़े, दे थापड़े। अच्छी बात थोड़ी ना है या। मैं फिर भी चुप रहगी, क्योंकि मेरे माँ बाप ने ये संस्कार कोनी सिखा राखे मेरे ती। उसने थप्पड़ भी मारा है तेरे? थप्पड़ मारे बाबू आज। न्यू करे, पहला तू उन्ने भेज, अर फेर उकी माँ ने भी राहूंगा आज, वा बिना थप्पड़ां के मानेगी नहीं। ठीक सै बाबू, भेजो। हाँ, भेज उन्ने। बेबुद्धि का पागल हो गया, उके समझ में नहीं आती कि भाई घर में किस तरह रहा जाया करे। अरे क्यां में पड़्या रह गया? आया बाबू। आया बाबू। हाँ बाबू, के? अरे, तू ऊँट का ऊँट हो रहा, तेरे में बुद्धि नाम की चीज है कोन्या? के बात होगी बाबू इबे? के बात होगी? वो बहू गैल क्यों तासी तन्ने वा बहू जागे भीतर? तो बाबू इसने कद बोलण का लक्षण होगा? माँ कान मारने या बाजै है, मेरी भाण ने धमका, बुआ ने देख कर। अरे ओ, तेरी माँ, तेरी बुआ अर वा छोरी असली सै तीनू, ओड़ सै इस घर का, समझ गई? बहू की गलती ना सै, तेरी माँ पक्की चंडाली सै, इसी माँ ना सै तेरी। तो बाबू मैं तो बीच में फंस गया, उस कानी बोलूं तो मर गया, और उस कानी बोलूं तो मर गया। तू किसे में ना मत बोल, बहू ने नहीं कहेगा कुछ भी, अर ये कुछ कह तू मेरे ते बतावेगा, बाबू न्यू हो रहा है। आज पाछे जब बहू ते किमे कह दी, तो इसे जूत मारूंगा, याद रखेगा। बाबू उन ते भी कह दूंगा ना, तड़कै नू कहा छोरी आती भाण आती उल्टा बोल रहा है। मन्ने के कही तेरे ते, तू किसे ते कुछ नहीं कहेगा, मन्ने बतावेगा, मैं बताऊंगा इनने। ठीक सै बाबू, आगे तो किमे बात होगी, मैं तेरे ते कह दूंगा। हाँ, मेरे ते बतावेगा। और तेरी माँ ने भेज, भेज उन्हें। या काली जीभ आली नाश करेगी घर का। इन्हें और के मन ही पाता ले सै, जब बहू गैल लाग जाए सै लड़न। माँ, माँ, बाबू बोला है। इतनी कसूती होगी, बूढ़ी होली ने घर नहीं बसाणा आता कि भाई घर क्यूकर बसाया करे, क्यूकर घर में रहा करे। ये रांड में दिमाग नाम की चीज नहीं कती। बेरा ना के गोबर खा सै, रोटी खा सै, के खा सै। अरे ओ काली जीभ वाली, तन्ने आज बहू के क्यों मारया? मन्ने मारया? बहू ने मेरा हाथ में छोड़ दिया। झूठ लाग री बोलण, इसा दूंगा लग भी बीच में। किसने बता दी तेरे ते बहू का मारया, भर दिया के तू भी? मैं तेरी खाल ने तार ल्यूंगा, जब मैं सोटा ठा लिया था। मेरा शर्म या है, मका बराबर के बालक हो रहे सैं, बहू आ रही सै घर में, क्यों तेरे हाड्डां ने तोड़ूं? तू एक बोल में खड़ी पाट्या थी, जब संटी राख्या करता, समझ गई? और बुढ़ापे में ठवावेगा संटी मेरे धोरे। देख स्याणा, मन्ने तो कुछ कही कोनी। और जब उसने भर दिया ना, तो मेरे घर का आ गया जान गेड़ा। ये तो राजी राजी मन्ने सारी बात बता दे, और ना तो है ना, न्यू देख ले बस। के करेगी? के करेगी? कोनी चाहिए? कोनी तेरे के लिकड़ेगी? तन्ने बता दूं सारी बात। ए काली जीभ वाली, तू कम से कम अपने घर में ढंग से रह ले। तन्ने न्यू बेरा तेरी छोरी सारी हाण बैड़ी बोले, और म्हारी भाण ने तो मैं जाणू सूं पैदाइशी। मेरा घर तो बसाण तै रही, मेरा घर ना उजाड़ के जावेगी। मेरे घर ने तू उजाड़ेगी, या ना उजाड़े, तू उजाड़ेगी घर ने। जब घर का मुखिया ही दोगला हो गया ना, वो घर नहीं बस्या करता, तू हो रही है दोगली। देख स्याणा, सीधा सीधा बोल, मैं दोगली नहीं सूं। के होगा आगे? पता नहीं के होगा, के करेगी आगे तू? साइलेंट, एक्शन। जो ना होया करे ना, वो कर दूंगी। बेच ना राखी मेरे बाप ने, ब्याही आई थी तेरे। अरे था के थारे, हैं? अरे थारी मेर का खर्चा हम ठा के आए थे, तेरे बाप ने। देख लगी तस्वीर बाहर, लिकड़ जा, ना डरा दूंगा घेर के, ऐसा मारूंगा तमाच। के हो रहा सै तेरा? तेरे धोरै बैठती है और मेरी गैल लाग जा। लाग जा। देख, तन्ने मैं कती कुछ नहीं कहूँ, बस घर में कलेश नहीं होना चाहिए। बहू ने कुछ नहीं कहेगी, अगर बहू गैल ढंग ते रहेगी तो ई घर में म्हारे में कीड़ी का खुड़का नहीं। स्याणा, मैं बहू ने कुछ भी नहीं कहती। फिर ना कहती तो यो कलेश क्यों सै? तू कुछ कहती नहीं, छोरी ने भी कह दे। न्यू कहे, तन्ने अपना तो ढंग ते बसाया नहीं, कम से कम म्हारे घर ने मैं न बसण दे, मैं सूं भाई, मैं कहता भूंडा लागूंगा। देख। तू भाभी सै, तू समझा सके सै। छोरियां का भी कसूर कोनी। हाँ, बस, इस घर में साच्चे तम सो, तू, तेरी छोरी, वो भाण, और तेरा बेटा, तम साच्चे सो, और मैं अर वा बहू तो कत्ती झूठे सां। मेरा तो बेटा ने भी दबा री सै, थोड़ा सा बोलती है और छोरा का ऊपर आवे सै एकदम तै। आप समझण की कोशिश क्यों ना करते? मैं समझ गया, तम सारे के सारे रहने पड़ोगे मन्ने घेर के, बस या ऐसे इतनी ये समझ बाकी रह रही है। तो घर का नाश करेगा और क्या करेगा? अब बस या ढूंढ ने क्यों तू उजाड़न हो रहा सै? मैं उजाड़न हो रहा हूँ? और मैं उजाड़न मैं हो रहा हूँ उजाड़न? मैं उजाड़ूं के? उजाड़ूं मैं? हैं? जा, दिख जा मेरी आंखें आगे ते, और आगे ते मन्ने शिकायत नहीं मिल जा, ये ध्यान रखिए। चल। स्याणा, आंखें देखी और कानां सुनी, वो करे। तू चल, घणी ज्ञान मत दे मन्ने। जै इसी ज्ञान में होना, तो यो घर शांति तै रह ले। अरे रोज ले सै तीसरे दिन लाग जा है पड़ोसियां ने तमाशा दिखाण। जितनी बूढ़ी होती जा, उतनी धसड़ती जा है। खराब कर दिया ना, सुखा दिया गला मेरा ना। ए छोरी। हाँ बाबू। तू न्यू करे, एक बार बैठ, बात करनी है तेरे ते। बाबू, मैं पाणी पी लूं पहले। ले, पी ले, तू पी पहले। तन्ने प्या दिया पूरे घर ते पाणी। आजा। किमे जरूरी बात करनी थी? हाँ, जरूरी बात करनी है। वो तेरी बुआ कित सै? वे है घर ना, वा कित जावे? बुला उन्हें भी। तू बुला ले बाबू, तेरे परहेज होगे के? ए दाता सिंगी, जितने कहे जा उतना कर ले। ठीक सै बाबू, छो में ना आया कर। ए बुआ, उरा आ। बाबू। बैठ, बैठ आड़े। ए आड़े बैठ जा। तो क्या हो गया बाबू, कित्ते बैठ जाओ चाहे, तेरी तो सुनाएगी हमने। बैठ जाओ, तेरी तो सुनाएगी। ए तुम सुनती है तो कोनी मेरी, जब सुनो तो सारे काम ठीक हो। हाँ भाई, बोल। आए बेबे, एक बात बता, तेरे ते सुख ते टूक नहीं खाई जाती, घर में कलेश होए बिना तने स्वाद नहीं आता। बाबू, सुख ते टूक क्यूकर खा ले, सुख ते कोई घाल के देगा ज्यादा तो सुख ते टूक खाए जाएंगे, सूखी रोट दे दे है। ए, गलूटणा सी, डट जा। अरे हाथ ना टूट रे, घाल के देगा, खुद नहीं घाल सकती तुम अपनी रोटी। तो बाबू, काल नै तू तो न्यू भी कह देगा, खुद बनाओ और खाओ। हाँ तो क्या हो गया, अपने घर में रोटी नहीं बना सकती तुम? हाँ भाई, फिर बहू के काम आओगी? और के? वा बहू थारी सेवा करण थई है, थारी सेवा ठाती रहेगी वा। तो रोटी तो पो के दे सका हमने। हाँ। खुद घाल के खाण लाग रहे हमें। सुणे छोरी। कदे नी दी ना हमने वा। जब वा बेचारी घेर घेर का करण जा रही हो, खेत का करण जा रही हो, काम करना पड़े सै। समझ गई? भाई, हम सारे ना घर का, ए, रहण दे। बाबू, इब और के काम करां, पड़ोसियां का काम मांग लिया उधार और वो कर लिया। जब खुश होगी वा तो पड़ोसियां का चले जावां दिहाड़ी पे। छोरी, तन्नै आज ताईं झाड़ू ठाया सै? ना बाबू। जब तै या बहू आई सै, मैं तन्नै देखण लाग रहा हूँ, जितनी तू जमीन के ऊपर सै ना, उतनी ये जमीन के तले सै। बाबू, मन्नै तो नू ना बेरा, थारे घर नै बहू आया पाछे तेरे में के बड़ गया, तू किसे की ना सुनता। और बहू बहू की मेर ले भाई तू तो। और के? और के करूं, थारी मेर लेके अपने घर नै उजाड़ दूं? एक बात बता, तू न्यू कर जीजी, साफ सुथरी बात या सै, आड़ै रहणा सै, सुख शांति तै टूक खा, और सुख शांति तै हमनै खाण दे, ना तो बेबे तू अपना जा, अपना घर बसा ले। सुख शांति तै खाण देगी भाई, तेरी बहू, थारी बहू खाणे ना देंदी सुख शांति तै। बाबू, एक बात बता, वा तो बिराणा घर की सै, और तू म्हारी मेर लेंदा भी कोनी, उस कानी क्यों बोल्या करे? ए, किन कह दी बिराणे घर की सै? और के? हैं? म्हारा घर सै यो, वा तो उरे की बहू है। छोरी का घर इतने सै, इतना वा ब्याही थ्याही ना जाती, फिर घर हो सै बहू का। हाँ। समझ गई? और फिर काम भी बहू का ही होना चाहिए, म्हारा नहीं होना चाहिए। तो सुन, जो तेरी या लपर लपर जीभ चाले सै ना, इब किते देख के करके बात, देख के कोई छोरा, तेरा इसा कोखटा काटूंगा, तेरा फूक के मैं नाम भी ना लूं। हाँ, ये गाम के रूख देखण तै मन्नै बेरा सै, उसने सिखाया है तू, वा चाहवे न्यू सै इस घर तै लिकड़ जावे सारे। हाँ, उसका एक लिकड़ छोरी, छोरी घणी नहीं बोले तू, तेरे बाप की शर्म नहीं तो बहू नै कड़े जीण देगी तू। तो बाबू मन्नै के गाली दे दी तेरे तै? गाली देगी, इसा मारूंगा, भीत में लगेगी, गाली दे दे। बुआ बैठी है। भाई, तू तो छोरी के जी नै चढ़ रहा है, बेमतलब का। ओ जी नै तू चढ़ रही म्हारे नै, तू जी नै चढ़ रही। तो कौन तन्ने फोन करके बुलाई थी बेबे? मन्ने ना बुलाई, तूने कह दिया, मन्ने कद फोन कराया तेरे धोरै? ये बुआ कह थी, वो बोली, भाई ने फोन कराया था। बुआ कह दी, जब ये तुम आपस में झूठ लाग रही बोल, मन्ने कद फोन करया? मन्ने बताऊं, इतना बढ़िया बटेऊ सै वो बेचारा, जब भी फोन करेगा रिश्तेदार राम राम, हम चले जा, सेवा में आगे पीछे हांडा, हांडा साला, वो बटेऊ होते हुए आगे पीछे हांडे। कहेगा वो, मन्ने बेरा है, 4-4 बजे उठा के काम करावा रहा तने, ठीक है, मन्ने बेरा मेरा मारा पिट्टा कितनी भुंडी तरियां करा मेरे गेल्या। ए, डट जा, कितना वो तेरे सींग दरवाता, डट जा। लगेगा भाई। हाँ, अच्छा लगेगा भाई। मैं जानू हूँ, अपने खेत का सबने बेरा हो सै कि यो कैमण नाज उतरेगा ई के मां, अपनी फसल नै सब जाणै सै। बाबू, तने तेरी बहू का कोन बेरा, म्हारा सबका बेरा तने। उसकी तो सब थारा बेरा सै, थारा बेरा सै। जिसा पेड़ होगा ना, उसी ये फसल होगी, जिसी तेरी माँ सै ना, उसी ये दाता सींगी छोरी तू होती जा है। वा बहू ना घणी मीठी बणै थारे आगे, अर पीछे तै काटै वा जड़ तले तले, बावला बणा रख्या है तू उसने। राजी कोनी अगली बोल के। देख, देख, तम चाहो के सो, ये घर ना उजाड़ द्यां। तो बाबू, हमने के कर दिया? अच्छी रहण लाग रही वा, ओढ़ण पहरण लाग रही, खाण लाग रही, अपनी मर्जी का। अच्छा बेटी, छोड़ दो, मैं थारी परीक्षा लूं था, न्यू बताओ। हाँ। सही में तमने दुखी करे सै? और के बाबू, अर तेरे बारे में तो बेरा के कहेगी, वो बुड्ढा ने किम्मे काम नहीं, उन्हें शर्म नहीं आती, मन्ने भी न्यू कह देगा, आए बेटी, हुक्का भर के लाइए। मैं के नौकरानी सूं, उसके आगे पाछे हांडे जाऊं। ओहो, तो फेर इन्हें काढ द्यां घर तै, दबा द्यां? दबा के, मार के दबाणी सै, काढ दे घर तै, चली जाएगी अपना बाप के घर नै। अच्छा। और के? जिस तरह तेरी बुआ आ रही। मेरी बुआ तो रुक रही है उरे, चली जाएगी जी करेगा जद। तू कती कती काढ द्यां। और के, वा के काम की सै, काम करती नी। तम चाहो न्यू सो, तम चाहो न्यू, लिकड़े ना भीतर की, तमने वा अच्छी ना लागती घर में। छोरी खड़ी हो, चलो, लिकड़ो तुम। कित लिकड़ां बाबू? तेरे ताई तो देखूंगा छोरा, तन्ने तो ना फूकूंगा। और छोरी, तू न्यू कर, अपना बैग तैयार कर, तन्ने मैं खुद छोड़ के आऊंगा। मैं तो जाऊं भाई। ना, तू ना जा, ना क्यों ना जागी? हम तो कोन जाऊं। हाँ, ना जा। छोरी, ऐसे दूंगा तमाचड़ तन्ने पीटती ले जा धोरै ताई। तो बाबू फोन आओगा जद तो बुआ घर ने जागी। तू खड़ी हो, चल, शिक्षा मत दे, कौन कोर्ट को जागा, मन्ने देखना है वो। चल खड़ी हो, चल। ठीक है। थारे कोन्या समझ में आवे। हाँ, तेरै अक्कल लागेगी जो तेरै लठ मार के घर तै बाहर काढेगी ना, इब तो पोली बैठे, पोली बैठेगा। फिलहाल तेरे थप्पड़ खाणे हैं। हाँ, मेरे तो मारे देगा, मेरा तो बाप लागै है ना, जब जाणू उसके मारे। देख, पौणा फुट की छोरी सै, देख कितनी जबान भाई, हद है रे। ये बेरा पाट्या ना टोटल माँ पे जा रही है। ये तो उजाड़ देंगी घर नै भाई, इका देख के कोई बाल करी ना फूक तावळा, ना तो बहू नै नहीं जीण देंगी ये। मनीषा, खड़ी हो। के चाहवै तू? आ छोड़, के चाहूं हूँ? मन्ने के कर दिया इबे? भर दिया होगा बाबू, होगी होगी राजी तो। मन्ने के भर दिया? तू घणी स्याणी ना बणै, समझ गई? बार बार नहीं समझाऊंगा, तेरे ते पहली कही थी मन्ने। अच्छा, बार बार नहीं समझाओगा? बिना होई बेवजह मेरे ऊपर फालतू के इल्जाम लागे रहे और मैं सही जाऊं। जबान ना लड़ावै मेरे ते सारी हाण, समझ गई? मन्ने एक बार कह दी ना, तो कह दी। के कह दिया तन्ने? मन्ने न्यू तो बता दे, मेरा कसूर के है? ये फेर लड़ के आई है ना तू, और बाबू नै भर आई तू। मैं लड़ के आई हूँ? कम से कम तेरे में इतना दिमाग तो होना चाहिए, के सही है, के गलत है। सारा दिमाग तेरे में भर राख्या घर आळां नै। मेरे में तो दिमाग सै ए कोनी, होंदा ना तो इतनी मार सहूं ए कोनी मैं। अरे कसूर के है मेरा, एक बार मन्ने न्यू तो बता दे। अनीता, अच्छी बात नहीं है तेरी, मतलब तू इस घर नै बसण नहीं देवै, है ना? अच्छा, मैं कोनी बसण दूं? अरे मेरा कसूर के है, एक बार न्यू तो बता दे। थारी इतनी मार खाती रहूं, यो कसूर है के? या फिर तेरी माँ की, तेरी भाण की, तेरी बुआ की बेवजह सुणती रहूं, क्यों? कदे सोची है के? जी तो मेरे भी होगा, मैं भी तो किसी की भाण बेटी होंगी। यो एक काम रह गया, थारे ते कमा के खुआऊं और सोचे जाऊं, हैं? ना, तेरा तो यो काम रह गया, बाहर कमा के आ, घरां आंदे माँ बाप भर देंगे या कोई ना कोई और सीख पढ़ा देगा तन्ने, अर आंदे सीधा लुगाई के ऊपर हाथ ठा। कदे अपणी भाण कै दो थप्पड़ मार दे नै, तो वा इतनी कोनी बोले। हाँ, तू चाहवै या है, अक भाण कै अर बुआ कै इनकै हाथ ठाए जाऊं मैं। अरे मैं तो कुछ कोन चाहती, मैं जो चाहूँ वो होया करै है। मैं तो न्यू चाहूँ कि तू मन्ने समझ, मेरा धणी है। मेरी बात सुण, समझ राख्या है और समझदा आया हूँ इतने दिन तै। इस घर में रहणा है ना, तो आराम तै रह ले, बताऊं मैं। मन्ने कोनी रहणा, ये दो जोड़े हाथ, क्योंकि मैं आली तंग, कितनी मार सहूंगी। और कमी के कर रखी है मन्ने? गैर चलन चालू हूँ या तेरे घर तै गेर के आऊं हूँ मैं? करया के है? तेरी माँ की, तेरी बुआ की, तेरी बेबे की, सारियां की गाल खाऊं, उनके थप्पड़ खाऊं, फिर ऊपर तै तेरे थप्पड़ खाऊं। सोच्या तो न्यू था, वो कह्या करे थी मेरी माँ, अक बेटी, सासू नणदां का कोई दुख कोनी होंदा, क्योंकि बछड़ुआ खूंटे पै ताण कूद्या करे, पर मन्ने के बेरा, मेरा तो खूंटा ही कमजोर लिकड़ेगा। ये है ना मगरमच्छ के आंसू, मेरे आगे ना बहावै, ठीक सै? हाँ, इन आंसुआं तै फर्क भी के पड़ै है? बेरा उस दिन पाटेगा जब ये आंसू सैलाब बन के लिकड़ेंगे। और सुन, उस दिन तू पछतावेगा, तेरे धोरै कोई जरिया नहीं होगा। और उस दिन आज मैं रोऊं हूँ, लेकिन एक दिन तू रोवेगा। ध्यान रखिए, आज तो मैं चली जाऊं हूँ और तलाक के कागज मैं भिजवा दूंगी, क्योंकि एक औरत की हद होया करे बर्दाश्त की, और वा हद तन्ने पार कर दी आज। जो औरत की है ना रक्षा नहीं कर सकता ना, मैं उस मर्द ने मर्द नहीं मान्या करती। अरे मानूं हूँ, तेरे पेट तै जन्म दे रख्या उस माँ ने, तू उसका कहना मान, लेकिन इतना भी नहीं अक तन्ने सही में और गलत में फर्क ही नजर आणा बंद हो जा। और न्यू कह्या करे, औरत के ऊपर हाथ ठा दिया, इसा दीवार पर ठा दिया, ना तेरी माँ कै उल्टा मार सकती, ना तेरे, ना राम ने हाथ मेरे भी दे रखे। पर मेरे माँ बाप ने इतने गंदे संस्कार कोन दिए। जिस दिन किसे बराबरिया कै मारेगा ना और टकराओगा, उस दिन तन्ने बेरा पाटेगा, अक दर्द भी होया करे औरत के। और जा, आज मैं कहूँ हूँ, तन्ने मैं तलाक दे दूंगी, कागज पहुंच जाएं तेरे घरां। हाँ, उरै नै आ, मतलब तू या चाहवै थी के घर में रोला करवा के और मैं तलाक ले लूं इसतै? वाह, ताली बजानी चाहिए तेरे ऊपर, जी करै है मैं फूल बरसा दूं तेरे ऊपर। अरे निरभाग आदमी, तेरी औरत तन्ने चीख चीख के कहण लाग रही है, अक मेरा कोई कसूर कोनी, मन्ने कुछ कोनी करया, लेकिन ना, मैं गलत, बार बार मन्ने ही गलत ठहराण लाग रहा है इब्बे भी। एक बार भी तेरी आंख्यां में शर्म कोनी, न्यू कह सकै कि मनीता रोवै ना, मैं सच्चाई की तह तै जाऊंगा, मैं उन्हें एक बार नू देखणा चाहूँ कि कौन सही है, कौन गलत है। वो भी कसूर सारा मेरा। वा आज मान गी अमित, अर मन्नै तो अफसोस होवै है। मैं कहूंगी मेरे माँ बाप नै जाके, एक बहुत अच्छा जमाई ढूंढा था, जो तेरी बेटी के ऊपर ही इसे लांछन लागे अर चुपचाप खड़ा देखता रहा। छी, शर्म आवै मन्नै अपणा आप तै भी। यार अमित, तेरे तो कुछ समझ में नहीं आ रही। अक तू अच्छा है, अक मनीता अच्छी है, अक घर के अच्छे हैं, मतलब सही गलत में कुछ फर्क नहीं। अरे इब तो घर के तै ती जाणना पड़ेगा। अक कौन सही कौन गलत है, घर बसाणा है अक उजाड़ना है। चल, आज इसे चीज का बेरा पाड़ना है। ये देख, सही कर दिया ना, ये तो सही हो गया। सही हो गया। सोड़ सी भर दी, वा इसे कर्मां का लायक सै। अर जब मानेगी। ईब टिक जावेगी। अर छोरा भी हमने अच्छा सिखा दिया। हे माँ, न्यू कह थी, मन्नै देख लियो, तम काढ के दिखाइयो बस। आजा माँ, बैठ। गई भीतर। लिकड़ी तो बाहर। आई तो कोनी बाहर। माँ, देखो, मैं बाहर सी जाके आऊँ। कित जा भाई? बाहर सी जाके आऊँ बेबे, काम है। अच्छा, जा, जा आ। वा आई तो कोनी लिकड़ के ना। एक बार बाहर काढ के ल्या, उन्होंने कोनी लिकड़ा वा। हाँ, तो चल, दोनों चल लांगे। एक चुटली पकड़ के ना, और इसने बाहर मारो फेंक के ना। तू बैठ के देखे जा तू। आई भी। चल, चल। कित लेके जाओगे? बताऊं सूं, आगे नै हो ले। के है रे? थारे घर नै चली जा, तेरा बाप कै, उरे ठिकाणा ना रह तेरा, लिकड़। क्यों? क्यों? मैं तो इस घर में आई थी, क्यों चली जाऊं बाप कै? ए, ब्याही आई थी तो हो लिए तेरे दिन पूरे उरे। राजी राजी चली जागी के? माँ, ये अच्छी बात सै के? अच्छी बात तो या भी कोनी, हमने तू अच्छी ना लागती उरे, अर घणा सिखा लिया तन्ने, चल राह नाप ले। सिखा तो थमने राख्या है, अर तेरा ही भाई का उजाड़ के तन्ने के मिल जाएगा? अर माँ, तन्ने तो जाम राख्या है, अर फिर भी इतना अंधेरा में राखै है। तो जाम राख्या सै ने, तो दोबारा ब्याह कर ल्यांगे, तेरी जरूरत ना है हमने। चल, सरक ले, नू कोन माने माँ, इसके धक्के मारने पड़ेंगे। माँ। चल। माँ, मैं माँ। देख पहले। शर्म आवै तन्ने थोड़ी बहुत, हैं? आज तक माँ अंधेरे में राख्या था हमने, आज बेरा लाग गया मन्ने, किसके भीतर में जहर था। मनीता। भाई, मैं तेरी भाण हूँ, तन्ने या अच्छी लागे है? अरे, आज के कलेश तार रख्या है यो? बाबू, आज इनकी असलियत सामने आगी। एक धक्के मार लाई थी इसका। खुल गया आंखें, देख लिया इनका चेहरा, हैं? मैं इतने दिन तक तन्ने समझाऊं था, जब तेरा आंखें नहीं लागी। अर माँ, तू तो डाण लिकड़ी, जो अपणे बेटा का घर नहीं बसण देंदी। बेटा, हाथ जोड़ूं सूं, मैं बहू नै रोकूंगी। ए, चंडाली रहण दे, जिसी तू रोकण आली है, बेरा है तेरा। ना। तेरे खोदे होड़ सैं ये सारे, बो के जाए, सारे खुर धरे हो सैं। ना बाबू, इन्ना ना कहवै, शायद मेरे में कोई कमी है जो मैं इन्ना खुश ना रख पाई, मैं चली जाऊं। ए, क्यों चली जाएगी बेटी? क्यों जाएगी तू? तो क्या करूं बाबू, इस घर का कलेश खत्म हो जाएगा, ये शायद राजी हो जाएंगे ना। इसा है बेटी, तू नहीं जागी, जागी ना तो फिर हम सारे जाएंगे, इन तीनों नै आड़े पड़े रहने दे। बाबू। ठीक। मनीता। ना स्याणा के? माफ कर दे। तू कितने दिन समझाई मन्ने? ना भाई, इसी गलती ना करे। बुआ, तन्ने अपणा तो कोना बसाया, म्हारा तो बसण देती। उजाड़निया कौन था? सबसे बड़ी तो तेरी गलती है। अरे मैं तेरा आगे रोती रही, गिड़गिड़ाती रही कि मेरा कोई कसूर कोनी, मन्ने कुछ ना करया, तन्ने एक बार भी मेरी सुनी? मनीता। अरे धणी साबत हो ना, तो औरत हर दुख तै लड़ जाएगी, हर दुख तै, पूरी दुनिया तै भी लड़ जाए, पर के करे जब धणी ए काम का ना हो, तो फिर गैल तो लग गई घर के भी, बाहर के भी। मनीता, जिस घर में इसे इसे जहर घोलनी हो जा ना, उनका घर के बसण दें ये? मैं तो उसे गलती हो गई यार, हाथ जोड़। गलती होगी। आज इनका सिखाया माया है, तड़के फिर कोई और सिखा देगा। मैं तो आड़े कुटण खातर ही बनी हूँ ना। मनीता, आगे तै इसी गलती नहीं होगी यार। अर मैं ही पाछे आड़े लाऊंगा कोना। बेटा, हाथ मत लावै बहू के, परे नै मर जा तू। मन्नै बेटियां की हिम्मत भर के ना, अर मन्नै मेरी बहू की गलती पे गलती काढ़ी। अरे चंडाली, तू मन्नै कितने बार समझाई रै, हैं? बाबू, रहण दो। अर के कह, बेटियां की शिकायत है। माँ, जिस शुरुआत में मैं इस घर में पां टेक्या था, तू के कहती मेरी माँ तै? अक या मेरी बेटी बन के जावै है, और तन्नै मैं एक बहू भी ना समझी, बेटी तो छोड़, तन्नै तो गली का कुत्ता लगा लिया, मारते भी ठोकर है, बैठते भी ठोकर, उठते भी ठोकर है। ए, माफ कर दे। न्यू कर बेटा, हमने इन गैल रहना है कोना। अरे, बाहर प्लॉट में चलो अपना, उड़ै रवांगे। ना भाभी, मेरे तै गलती होगी। दूर हो जाए भाई, ना, तम किते ना जाओ। धोरै लागण की जरूरत ना है। ना भाई, मैं तेरे बिना क्यूकर रहूंगी भाई? ना भाई, उरे रहो तुम भाभी, भाई भी किते कोन जा, ना तू किते जा। बाबू मान जा ना, मना ले ना भाभी नै, गलती मानो, माँ। मानण की जगह ना छोड़ी। भाई, मन्नै माफ कर दे। जी कर दिया। भाई, मन्नै माफ कर दे, मैं चली जाऊंगी। अर बहू रानी, तू भी किते ना जा, अपना घर बसा ले। ना। ए, डट जा, डट जा तू। देख। डट जा, मैं कहूँ था, एक डट जा, तू जा। ई घर नै बस लेण दे, इब उजाड़ के होगी तेरे शांति। आए भाभी, तू नू कहती ना, देख तेरे ब्याह में इतने रंग चा करूंगी, फिर भाभी ना होगी तो फिर ब्याह में रंग चा क्यूकर होगा? रंग चा आले राह छोड़ दे, तन्नै शर्म आवै है? डिम्पल, बेरा है, इब इस घर में रहूंगी ना, मेरै वो चीज सारी बार बार याद आऊंगी, क्योंकि मन्नै इतनी मार खाई है, मैं कति ऊपर तक गी बरगी। हाँ ननद, एक तो मैं हाथ जोड़ूं हूँ, मैं आड़ै नहीं रह सकती, अर जे रहूंगी ना तो मैं मर जाऊंगी। तो एक बार यकीन करके तो देख, फिर गलती कोनी। यकीन, मर ले परे नै। भाई। चल मनीता। सुणे छोरी, ना तो आज तै थारे बाप, ना भाई अर ना भाभी। चल पाछे नै। बाबू, चलो। बाबू, भाई नै रोक ले बाबू। माँ, तू नहीं रोक सकै थी भाई नै? मैं के मुंह लेके नै बोलूं ये? हम गलती करे बैठे सां, जो के बहू तो घर का मुखिया हो सै, अर बेटी, हमने बहुत गलती कर दी।